ठो आज्ञा उइकी, अपने ईश्वर को अपने समान प्यार करो और अपने पड़ोसी को अपने समान प्यार करो। दो ठो आज्ञा चिच्चस, दो ठो आज्ञा चिच्चस जीसस। और ई विधान ही पाटी एकसन निवास मनी, एकसन डेरा ननी। और इदिन एका बारी एथरा ई मंजूषा, इदिन प्रकाशना ग्रंथ 16 अध्याय 11, प्रकाशना ग्रंथ अध्याय 11 और दूसरा कलीसिया तर बिना मेना खोजम, बिगर बाइबल पढ़ाम, बिगर अदी आहार के मनमाना उपयोग नन्नर, एकदा तमा गे जरूरत मल्ला या पाप नन्ना ही अड्डा रई, बछरा गचके सात गोट ग्रंथ अबुन प्रकार नर। आद सही मायने नू बाइबल अबुन सही सही मल पढ़नर और जैसा मन चाहे वैसा व्याख्या नन्नर। अध्याय 11 पद संख्या 19, तब स्वर्ग में ईश्वर का मंदिर खुल गया और मंदिर में ईश्वर के विधान की मंजूषा दिखाई पड़ी। Hallelujah. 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 बिजलियाँ, वाणियाँ और मेघ गर्जन उत्पन्न हुए, भूकंप हुआ और भारी ओलावृष्टि हुई। और ई बग्गे घटना अबोन संत यूहन्ना प्रेरित से जब आसिन सजा चिच्चकचर, टापू नू सज्जकचर, असन ओक्कर की धर्मेस आस गे दर्शन चिदस। इबड़ा घटना एकासे मनो माता मरियम जिम्मेदारी, माता मरियम तंग्है एड़पन होआ गचकन एका गे जिम्मा चिच्चकचस? संत यूहन्नस गे। यीशुस नेका जिम्मा चिच्चकचस? संत यूहन्नस। संत यूहन्नस गे, ये तुम्हारी माता है। और इदी विषय नू अधिक बग्गे यूहन्नस दिकिम लिखदस और धर्मेस आसिन दिव्य दर्शन नू तेंगदस कि तुम ऐसा देखो, उस दिन दिखाई दिया। तब स्वर्ग में ईश्वर का मंदिर खुल गया और मंदिर में ईश्वर के विधान की मंजूषा दिखाई पड़ी। बिजलियाँ, वाणियाँ एवं मेघ गर्जन उत्पन्न हुए, भूकंप हुआ और भारी ओलावृष्टि हुई। पेंदा 12 अध्याय नू आकाश में एक महान चिन्ह दिखाई दिया। सूर्य का वस्त्र ओढ़े एक महिला दिखाई पड़ी। उसके पैरों तले चंद्रमा का और उसके सिर पर 12 नक्षत्रों का मुकुट था। 12 वंश ही नामे रहचा। याकूबस ही 12 वंश ही नामे रहचा। एन्देर नू रहचा? उसके सिर पर, उसके सिर पर, पैरों तले चंद्रमा पर और उसके सिर पर 12 नक्षत्रों का मुकुट था। 12 वंश आलर ही नामे लिखरकी रहचा और 12 वंश ता आलारिन बछाबआ गचके माता मरियम अबोन नियुक्ति नंजस और धर्मेस अदिन शुद्ध ईरियस, अदिन पवित्र ईरियस, धर्मेस तंग्है आत्मन ठहरार ही चोके असन ख़क्खियस आंगे। माता मरियम ही जिंदगी नू जीसस बरदस और आ 10 नियम ही पाटी माता मरियम ही कोख नू पैदा मनी और आ मंजूषा, आ मंजूषा नू 10 आज्ञा रहचा, आद यीशुस हिकदस। Hallelujah. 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 और आंगे धर्मेस यीशु ही रूप नू जन्म होदस और यीशुस ओर्मर ती बग्गे अयंग मरियम अबुन प्यार नंजस। Hallelujah. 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 और एक बानर की इन्ना माता मरियम ही मध्यस्थ बिनती ईर आलर हेद्दे नन्नर, यीशुसिन अम्बर की धर्मेस अम्बर की आरी हेद्दे नन्नर। जब सुलेमान राजस इतना कोहाँ विख्यात ज्ञानी और धर्मेस ज्ञान ती निंदका राजा मंजस और धर्मेस गुस्ते का आस नेचकचस, मुझे प्रज्ञा और ज्ञान का आत्मा दीजिए, आस राज को मैं कैसे चलाऊंगा और कैसे देख रेख करूंगा इतनी बड़ी जनता को। आंगे धर्मेस आस गे पवित्र आत्मा, प्रज्ञा ही आत्मा चिच्चका रहचस और आ आत्मा ही ज्ञान अबुन मेना गचके दुनिया ता कोड़ा कोड़ा तरा आसी हेद्दे बरआलियर, राजर बरआलियर, मंत्रीर बरआलियर, पूरा चरियो चौगिरदा ती बरआलियर। आ सुलेमानस ही हेद्दे भेटारा बरआ गचके आलर परामर्श नना गचके सबसे पहले नेखा गुसन भेटारालियर, नेखा गुसन? वास्तव नू राजर गुसन भेटारा कोले रानीर गुसन न भेटारो, नेखा गुसन भेटारो? नेखा गुसन भेटारो? रानी हेद्दे भेटारो कि मुझे राजा से बात करना है, तो परमिशन रानी चिओ तबे ना कोरा ओंगोर। लेकिन सुलेमानस ही कत्थन मेना गचके जो धर्मेस ही वचन तेंगालियस बहुत ज्ञानी रहचस और धर्मेस ही इच्छा अनुसार नू ज्ञान चिआलियस और तेंगालियस और आंगे सीधा नेखा गुसन कालालियर? तंग्यो हेद्दे। तंग्यो एन्देर नामे रहचा? सुलेमानस ही तंग्यो नामे एन्देर रहचा? दाऊद राजस नेखा एका ओर तासिन पिट्टाचस? दाऊद राजस नेकन पिटताचस? हित्ती उरिया। हित्ती उरियासिन पिटताचस और बतसेबा अबोन तंग्हाली कमचस, रानी कमचस और ई बतसेबा ही द्वारा उत्पन्न मंजकस, जनम मंजकस राजा सुलेमान हिकदस। सीधा बतसेबा हेद्दे कानर और परामर्श नेनर कि राजा से मुझे इस समस्या की जरूरत है, इसको समाधान होना है। तंग्यो हेद्दे कानर, जबकि आस कसे रानी हेद्दे कानर अच्छा। राजमाता के पास जाते हैं। राजमाता मतलब दुनिया ता कोहाँ तंग्यो ने हिके? बतसेबा राजा सुलेमानस हिके। तंग्हा आलर आली ती बग्गे, रानीर ती बग्गे प्राथमिकता तंग्यो ही रई और आंगे अयंग तंग्यो तंगदासिन पालन पोषण नंजा दुधिया ओन्ताचा, तंग्हा मुक्का मल्ला ओन्ताचका, ओन्ताचा का? मल्ला ओन्ताचका। आंगे तंग्यो ही द्वारा आदसी माध्यम नू अंड़सनर और समस्या हल मनी। अन्नेम अन्ती ईद ओन्टा धर्मेसी विधान पुराना व्यवस्था नू जितना भी लिखरकी रई, यीशुसी समय नू पूरा मन्ना ही ओन्टा प्रतीक हिके। राजा सुलेमानस एक ऐसा राजा होगा और यीशु ख्रिस्तस ऐसा राजा मंजस कि दुनिया ता कोड़ा कोड़ा ता आलर इन्ना आसिन राजा ही रूप नू स्वीकार ननालर, मुक्तिदाता ही रूप नू स्वीकार ननालर, शांतिदाता ही रूप नू स्वीकार ननालर और अनंत काल तक रऊ राजासी रूप नू स्वीकार ननालर। Hallelujah. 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 और आंगे इन्ना सीधा यीशुस गुसन हूँ बिनती नन्नर, माता मरियम हेद्दे बिनती नन्नर। क्यों? क्योंकि धर्मेस माता मरियम अबोन मध्यस्थ कमचस। सीधा सीधा ख़ेख़ेल नू मूर्ति कमअर ओक्तोस दनेस, जिंदगी चिओस दनेस, आदम हेवन कमतोस अन्ने ननोस ओक्तोस दनेस, तो माता मरियम ही जिंदगी नू बरआ गचके क्यों तंगन एन्ने कमचस? आलारिन समझा गे आलर दिकिन कानर होले समझ नू बरई। आलर ही गलतीन, आलर ही गुनाह अबोन या आलर ही मझी नू अनबन रई या लड़ाई झगड़ा रई, समझा गे अल्ला बरई का? जानवर बरई? मला। धर्मेस औंगे आरिन समझा गचके आलर ही मझी नू आल जनम मंदस, आलर ही भाषा बोलदस और आलर ही ओन्दस मोख़दस, अम्म ओन्दस, मंडी मोख़दस, अहड़ा मोख़दस, सब कुछ नन्दस। तब आलर आसिन समझारनर। औंगे माता मरियम अबोन मध्यस्थ बिनती ननोय होले इन्ना आद ओर्मर ही बिनतीन तंगदस गुसन अंड़सती, धर्मेस गुसन अंड़सती। क्यों? क्योंकि ईद योजनाबद्ध काम रहचा। धर्मेस ओन्टे मध्यस्थ नंजस और इन्ना अयंग ही बहुत कोहाँ भूमिका रई, रोल रई, क्योंकि माता मरियम ही मध्यस्थ द्वारा इन्ना कई आलर ही बिनती पूरा मनी। बअनर ईर ओन्टे निरे मनुष्य के पास ये लोग प्रार्थना करते हैं, बअनर दूसरा कलीसिया तर। अगर माता मरियम निरे मनुष्य रहचा, अपवित्र रहचकी चा, होले इन्ना उजते उजते मेर्ख़ा मल कोदनेस, और इन्ना अड्डा अड्डा दर्शन मल चिओदनेस। दूसरा कलीसिया तक दर्शन चिच्चा बैठ के बअनर, ऐसा है, यूट्यूब नू खोलो तेरो होले बअनर, ये ऐसा थी, वैसा थी। भैया, यदि यह ईश्वर की अनुग्रह से परिपूर्ण नहीं होती, तो आज वह मनुष्यों के बीच यीशु मसीह जैसा दर्शन दे करके लोगों के साथ बात नहीं करती। और हकीकत नू इन्ना माता मरियम उज्जा लगी, उज्जा लगी। बहुत आलर बिनती ननालर नेख़य जिंदगी नू माता मरियम एरना जोगे जिया रई या आरी जिंदगी नू शुद्ध रई, पवित्र रई, असन माता मरियम दर्शन चिई। और यीशुस हूँ असन दर्शन चिदस। एकौतर 10 नियम ता विधिन, एकौतर यीशुस ही तिंगका दो नियम रई। अपने ईश्वर को सारी बुद्धि, सारी आत्मा और सारी शक्ति से प्यार करो और अपने पड़ोसी को अपने समान प्यार करो। असन दिकिम यीशुस ही दर्शन हूँ मनी, आर गचकम यीशुस दर्शन चिदस, आरी संगेम यीशुस बातचीत नन्दस। Hallelujah. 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 औंगे माता मरियम ई ओन्टा गुफा, मंजूषा हिके, गुफा मल्ली, मंजूषा और गुफा रहचा आद ओन्टा प्रतीक हिके। माता मरियम ओन्टे गुफा और परता ता गुफा रहचा, आलर मझी नू गुफा, गर्भ धारण बअना चाहिए अदिन। गुफा हिके ओन्टे गर्भ धारण बअना चाहिए, प्रतीक हिके। और अयंग मरियम ही कोख नू बरअर की यीशु ख्रिस्तस आ मंजूसन पूरा नन्दस, एकदम धर्मेस सिनै पर्वत नू चिच्चका रहचस मूसा नबिस गे, और ख़ेख़ेल राजी नू आ आलारिनिम तेंगा बआ गे समझा गचके येसुसी रूप नू अयंग मरियम आबोन प्रस्तुत नन्दस ओन्टे मंजूसाही रूप नू। Hallelujah. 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 आगे ने भी एकअम ओरतर भी माता मरियम मध्यस्थ बिनती नन्नर आर गचके ओर्मर ती बग्गे धर्मेसी आशीष ख़क्खरी, ओर्मर ती बग्गे धर्मेसी वरदान ख़क्खरी। इन्ना एरो होले एका ओरतर बहुत कलीसिया खोलचका रअनर। अन्नु अपन ती खोलचका रअनर, येसुसी खोलचका कलीसिया मल्ली। धर्मेसी आत्मा इत्तिया अपन इच्छा लग्गिया कलीसिया खोलचर। आर ना तो पाप स्वीकार आबोन मला मन्ना, और पश्चाताप आबोन मन्ना, धर्मेस सीधा पाप क्षमा करता है। तो माता मरियम ती मध्यस्थ क्यों होचस, जनम होआ गचके क्यों बअदस? यूहन्ना का सुसमाचार अध्याय 20 पद संख्या 23। उन्होंने फूंक कर कहा, पवित्र आत्मा को ग्रहण करो। तुम जिसके पाप क्षमा करोगे, वे उनके पाप से मुक्त हो जाएंगे, और जिसका पाप तुम क्षमा नहीं करोगे, वे अपने पापों से बंधे रहेंगे। ओन्टे और वो इतर गचके अधिकार चिदस पाप क्षमा नना गचके, मेना गचके। माता मरियम अवगे मल्ला चिचका, जबकि माता मरियम उज्जते उज्जते शरीर सहित किरिम चिच्चा और उतर गचके, आर गचके अधिकार चिचकदस पाप क्षमा नना गचके, पाप आबोन मेना गचके। और येसु ख्रिस्तस पाप आबोन मेना और एरा गचके आलर ही जिंदगीन अपनाचस, स्वीकार नंजस, धारण नंजस और आस आलर लेखे जिंदगी बिताबाचस। और पाप आबोन अम्बा गचके आस तिंगियस और तेंगर की एदस। आंगे आस गचके ये 3 साल बहुत ही मुख्य उल्ला रहचा, समय रहचा। और येसुस 3 साल ही अंदर नू धर्मेसी योजनन, धर्मेसी प्यार और धर्मेसी आज्ञन तेंगर की आस प्रमाणित नंजस। Hallelujah. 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 आंगे जो नबी वाला लिखचका चर येसुसी विषय नू अन्नेम आद पूरा मनी। येसुस आंगे बअदस, मैं नबियों का लेख को रद्द करने नहीं आया हूँ, लेकिन उसे पूरा करने आया हूँ। Hallelujah. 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 और इन्ना एका ओरतर जिंदगी नू छल कपट उइनर, धोखाधड़ी नन्नर, विश्वासघात नन्नर, असन येसुसी डेरा मल रई, असन धर्मेसी डेरा मल रई, असन पवित्र आत्मा ही डेरा मल रई। पहले धर्मेस बदाली ही रूप नू बरालियस आत्मा ही छाहा गचके। इन्ना पवित्र आत्मा ही रूप नू बरदस और पवित्र आत्मा आलर ही जिंदगी नू एख लेखा डबी होले आर पाप मल नन्नर, गलती मल नन्नर, गलत जिंदगी मल उज्जनर। इदिम हिके फरक आलर ही कलीसिया नू, धार्मिक जिंदगी उज्जना नू या क्रिस्तान जिंदगी उज्जना।